सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज चैती छठ पूजा के अवसर पर डूबैत सूरज के अर्घ देल जायत। बंगाल में छिटफुट हिंसा के बीच पचवा चरण के चुनाव में पड़ल 78.36 फीसदी वोट। कोरोना मामला में रोजे टूट रहल हे रिकॉर्ड। कोरोना के बढ़ैत मामला में बिहार देश में 10वां नंबर पर। मेदांता बनत कोविड डेडिकेटेड अस्पताल। अभिनेता सोनू सूद होयलन कोरोना पॉजिटिव। सोनू सूद कोरोना संक्रमण काल में लोग के बड़ी मदद कैलन हल। चारा घोटाला में लालू यादव के भेटायल जमानत। लालू यादव जश्न न मनावे के कैलका है अपील। लाल किला हिंसा मामला में दीप सिंह के सवेरे भेटायल जमानत, बाकी दिन में फिर से कर लेल गेल उनकरा गिरफ्तार। बिहार में लेफ्ट मांग कैलक है कि सभे के देल जाए कोरोना के वैक्सीन, साथे साथे बिहार में पंचायत चुनाव टालल जाए। हिंदी साहित्य के बड़गर साहित्यकार डॉक्टर नरेंद्र कोहली के होयल देहांत। इनकरा आधुनिक तुलसीदास कहल जाहल। इंग्लैंड के प्रिंस फिलिप पंचतंत्र में होलन विलीन। समूले ब्रिटेन में 1 मिनट के रखल गए मौन। चीन के घेरे लेल अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन आउ जापानी प्रधानमंत्री योशिहिदा सुगा के बीच होयल द्विपक्षीय बैठक। 6 महीना स्पेस में रहला के बाद कुशल लौटलन 1 अमेरिकी और 2 रूसी अंतरिक्ष यात्री। 24 घंटा में दोसर बेर फिलिस्तीन इजराइल पर दागल रॉकेट। गया मगध मेडिकल कॉलेज में 5 गो कोरोना पॉजिटिव के हो गए मौत। कोविड संक्रमण के चलते फिर से गया गांधी मैदान में लगावल जाए फल और सब्जी के दुकान। कोच के अमवा गांव में आग लगे से आधा दर्जन मवेशी के जर के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। कल खेलल गेल आईपीएल में मुंबई इंडियंस सनराइजर हैदराबाद के 13 रन से हरा देलक। T20 विश्व कप खेले लेल पाकिस्तानी क्रिकेटर के भारत देतक वीजा। चोटिल बजरंग फाइनल से हटलन रवि कुमार दहिया के भेटायल स्वर्ण। गुरुआ के 12 गांव में नाइट क्रिकेट टूर्नामेंट के आयोजन करल गेल, जेकरा में टाइगर इमामगंज जेसीए गुरुआ के हरा के टूर्नामेंट जीतल। जहां तक मौसम के सवाल है, धीरे धीरे गर्मी अपन रूप दिखा रहा है। बाकी आसमान में छिटफुट बदली है, हवा भी चला है, ठंडा हवा चला है। मौसम के बदलाव से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोते। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।